So there's not a universal term or a universal थ्व हलिमय् संगीतयात थुइकेगु वा व्याख्या यायेगु खँग्वः मदु। जिं छगू दसु बी। जिं स्थलगत अध्ययन यानागु दक्षिण पूर्वी नेपालया थारु समुदायया। जिं गबलय् स्थलगत अध्ययन सुरु याना, जिं मनूतय्त न्यना कि जि थारु लोकम्ये मालाच्वनागु खः। अले मनूत तसकं अजू चाल। उपिं अजू चायाः धाल, थारु लोकम्ये, थारु लोकम्ये नं दु ला? छाय्धाःसा नेपालय् निश्चित धारणा दु कि लोकम्ये गथे ताइ। तर गबलय् जिं मनूतय्त न्यना कि जि मालाच्वनागु थारु प्याखं खः, सकसिनं थुल कि जिं छु मालाच्वनागु खः धकाः। छाय्धाःसा उमिसं थारु प्याखं धायेवं, ओ, थारु समुदायसं गुलि बांलाःगु लोक प्याखंत दु धाल। अले तिनि इमिसं जिं छु मालाच्वनागु धकाः सिल। उकिं थ्व ला छगू दसु जक खः कि गनं नं संगीतयात व्याख्या यायेगु निश्चित खँग्वः मदु। गथे पश्चिमातय् संगीत धइगु खँग्वः छ्यली। हलिमय् गनं नं संगीतया व्याख्या मदु, अथे हे हलिमय् गनं नं अज्याःगु मापदण्ड मरु, गुकिं झीसं संगीतयात मापन याये फइ। झीसं हरेक समुदायया परम्परायात स्वयाः अले इमिसं गुकथं छुं चिजयात बांलाःगु, बांमलाःगु वा खः, मखु धकाः व्याख्या याइ स्वयेमाः। जिं छगू दसु बी, अमेरिकाय् जिं छगू कक्षाय् ब्वंकाबलय् विश्व संगीतया परिभाषा बिया। अप्वः धयाथें ब्वंमिपिं गुपिं लिसे जिं ज्या याना, उपिं सकलें पाश्चात्य कला संगीत परम्पराय् प्रशिक्षितपिं खः। उकिं इपिं समान स्वभावया स्केल धइगु विषयसं थूपिं जुल। गुलिं गुलिं बाजंत गुगु जिं कक्षाय् उमित म्हसीका, उकथं ट्युन जूगु मखु। उकिं जिं उगु बाजंत उमित म्हसीका, उमिसं बाजलय् छुं मिले मजू ताय्कल। अले जिं उमित धया, मखु, बाजंत गुकथं थाइगु खः, उकथं हे मिले जू। अथे खयाः नं बाजंया सः धाःसा छिकपिन्सं न्यना वयाच्वंगु थें ताये मदु। उकिं उगु समुदायसं बाजंत फुक्क उमित माःकथं हे ट्युन जुयाच्वनी। समुदायतय्गु मापदण्डकथं हे गुगु सः उमित बांलाः ताइ। हाकनं छकः धाये, हलिमय् गनं नं संगीतया व्याख्या मदु। हलिमय् गनं नं संगीतया निश्चित मापदण्ड मदु, गुकिं झीसं संगीतया मापन याये फइ। गुम्हेसिया न्हाय्पंयात छु न्यनाः न्ह्यइपुसे च्वनी, व उम्ह मनू गुकथं ब्वलन, गज्याःगु सः न्यनेगु बानी जुल धइगुलिं निर्भर जुइ। अथे खयाः नं छुं खँयात लुमंकेमाः। अप्वः धयाथें संगीत परम्परा, अझ विशेष यानाः लोक संगीत परम्परा मात्र न्यनेगु लागिं जक मखु, व ला वास्तवय् थः हे ब्वति कायेगु खः। उकिं दसुया निंतिं अप्वः धयाथें लोक संगीत गुगु जिं थारु समुदायसं अध्ययन याना, जिं उगु संगीत थःगु आइपडय् मन्यना, लँय् वनेबलय् वा ज्याय् वनेबलय्। अथेसां जिं उगु संगीतया न्ह्यइपुगु लुमन्तियात थः हे समुदायसं वनाः थीथी नखःत गथे कि माघी, मोहनीबलय् हुलीगु प्याखंत स्वयाः ब्वति कया। अज्याःगु खँय् संगीत धइगु थः हे ब्वति कयाः स्थानीय मनूत नाप संगीतया विषयसं कालबिल यायेगु जुइमाः, न कि सुंक च्वनाः स्व जक स्वयाच्वनेगु। उकिं थज्याःगु खँ धइगु झीसं थःगु मनस्थिति तयेमाः कि छुं न्यनाः झीत न्ह्यइपुसे च्वनी, फुक्क कथंया संगीत मात्र न्यनेगु लागि जक मखु, गुलिसं थः हे ब्वति कायेमाः। थन जिं भचा संगीतया प्राविधिक व स्केलया विषयसं खँ ल्हाये कि स्केल धइगु न्यनेगु निश्चित सिद्धान्तया आधारय् वा छुं कथंया विश्वव्यापी वैज्ञानिक आधारय् जुइमाः धइगु आवश्यकता मरु। 19औं शताब्दी अलेक्जेन्डर इलियस नांयाम्ह छम्ह अंग्रेज अध्येता दु, गुम्हेसं वास्तवय् शारीरिक नापंया आधारय् विश्वया थीथी थाय्‌या सःया स्केलया मापन यानाः उकिया तुलनात्मक अध्ययन यानादिल। अले थ्व अध्ययनपाखें वय्‌कलं छगू निष्कर्ष पिकयादिल कि सःयात छुं नं कथंया आधारभूत सिद्धान्त आवश्यक मजू। मनूतय्‌सं थःत न्ह्यइपुसे च्वनीगु आधारय् सःया व्यवस्थापन याइ। पश्चिमातय्‌सं सःया व्यवस्थापन याइगु थें हे ज्वः मलाये नं फु, तर उकिया अर्थ थ्व मखु कि उपिं तर्कहीन खः वा उपिं अस्थिर खः। थुकिया अर्थ मात्र थुलि जक खः कि बिस्कं संस्कृतिया मनूतय्‌गु सःया थीथी मापदण्ड दयाच्वनी। वय्‌कलं धात्थें थःगु हे संस्कृति कथं संगीतया बांलाक अवलोकन यानादिल धइगु जिगु सोच खः। वय्‌कलं छगू सफू पिकयादिल, गुकिं मस्तय्‌त गथे यानाः संगीत स्यनेगु धकाः न्ह्यथनातःगु दु। तर लिपा हाकनं अध्ययन यानादीबलय् वय्‌कलं खन कि उकिं वास्तवय् मस्तय्‌त गथे यानाः पियानो थाय् सय्‌केगु धकाः स्यनाबिल। अले वय्‌कलं छगू निरीक्षण यानादिल कि झीसं संगीतयात निश्चित बाजा वा निश्चित संगीत परम्परा नाप स्वाये फइ। उकिं पश्चिमय् संगीतयात पियानो पिज्वःगु सः नाप स्वाकेगु याइ, गुगु आःतक नं फुक्क संस्कृति सत्य हे जुयाच्वंगु दु। तर पश्चिमया संगीतयात जक दसु कथं कायेबलय् अमेरिकाय् च्वंगु थीथी संगीत विभागत गुकिं संगीतयात आधारभूत कथं पश्चिमी परम्परागत कलाया रूपय् कयाच्वन। उकिं सःयात अर्केस्ट्रल सिम्फोनिक कथं कयाः उकियात पियानो, भोइलिन, लोक परम्परा, ज्याज परम्परा, आधुनिक पप संगीत परम्परा आदियात संगीत खँग्वःलिसे स्वाके माःगु आवश्यकता मखन संगीत विभाग दथुइ। अले उकिं हाकनं अन संस्कृति व परिस्थिति दु। गन धात्थें झीसं सोचे यानागु संगीत खँग्वः, अले उकिं गज्याःगु सःयात संगीत धाइ धइगु झीगु अनुभवयात आकृति बियाच्वनी। पश्चिमय् झीगु स्केलयात समान स्वभावया स्केल धाइ। झीसं वास्तवय् अक्टेभयात कयाः उकियात हे 12 गू बराबर भागय् ब्वथलेगु याइ। उगु स्केल धाःसा न्ह्याबलें छ्यली मखु। उगु स्केलत विशेष यानाः 16औं शताब्दीया युरोपेली पुनर्जागरण लिपा तिनि अप्वः छ्यलाहःगु खः। व सिबें न्हापा पश्चिमी संगीतय् मात्र टेम्पर्ड स्केल धइगु छ्यलीगु खः, गुगु ओभरटोन सिरिजय् आधारित खः। उकिं नं समस्या दु कि यदि छिसं छकः जक मखुगु की थाल धाःसा, गथे कि G स्केलं A स्केलय् वन धाःसा दथुया सः मखुगु जुइ। छाय्धाःसा उजोगु केसय् G sharp व A flat निगुलिं आधुनिक स्केलया आधारय् ठ्याक्क ज्वःलाःगु सः पिकाइ मखु, गथे उपिं खः। उकिं समान स्वभावं उमित सामर्थ्य बी, लचिलोपन बी, गुकिं यानाः उमित अप्वः थाकुगु टुक्रात दय्के मास्ति वइ, छगू हे लसय् हने फइ। अथे खयाः नं समान स्वभावयात काचाक्क नाला मकाः। झीसं थौंकन्हय् समान स्वभावया स्केलयात पियानो नाप ज्वःलाकी, तर किबोर्ड थें जाःगु बाजं धाःसा वास्तवय् उगु स्केल नाप तसकं ढिकिं नं ज्वःलाकी। उकिं कम्पोजर जे.एस. बाखं वास्तवय् समान व ज्वःलाःगु स्वभावयात वेल टेम्पर्ड फ्लेभर धकाः च्वयादिल। थुकिं 48गू धुन व 24गू मेजर व माइनर स्केलय् च्वयातःगु दु, छाय्धाःसा वय्कलं थ्व फुक्क स्केल छ्यलाः गथे यानाः संगीत तये फइ धकाः क्यनादिल। अले थुकिं बांलाक सः पिज्वल। अथे खयाः नं झीसं लुमंके माः कि समान स्वभाव दुगु सः धइगु हे संगीत लिसे सम्झौता यायेगु जुइ। उकिं प्राविधिक कथं खँ ल्हायेबलय् यदि अन छुं ई पाक्व सः भचा ट्युनय् मलाःसां, तर हाकनं संगीतकःमि व लय् चिनामिपिनि थः याये चाहे जूसा फुक्क सः इमिगु इच्छा कथं जुयावनी। न्ह्यागु थजु सःया छुं टुक्राया विषयसं धायेबलय् दसुया निंतिं यदि छिं गनं नं पुचः म्ये हालाच्वनादीगु खःसा, छि मात्र मेपिनिगु सः नापनापं हालाच्वनादीगु जुइ। अन म्ये स्यनादीपिं स्यनामिपिन्सं छिकपिनिगु सःयात बाजंया सः नाप ज्वःलाकादी मखु। उमिसं वास्तवय् सः ज्वःलाकीगु निंतिं ट्युनिङ फर्क धइगु सामान छ्यली। थःत माःकथं छिकपिनिगु सः ज्वः मलाःथाय् मिलय् याइ, अले इमिसं सःया टुक्रात मिलय् याइ, अथवा धाय्कि सःया स्केल मिलय् याइ। अले अन थाय् लाक्क छिगु ट्युनिङ नं चिहाकः जुयाबी, अले छिके नं पियानो थें जाःगु बाजं नाप सः ज्वःलाकेमाः धइगु बाध्यता मदयाः छिसं नं सम्झौता यानादी। उकिं हार्मोनियम 19औं शताब्दीया दथुइ वल, अले थ्व युरोप महादेशं वल, छाय्धाःसा उगु इलय् मनूतय्सं समान स्वभावया स्केल दुगु किबोर्ड थें जाःगु बाजं मालाच्वंगु जुल। उगु पियानो वा उकिया अंग सिबें अःपुक ज्वना जुइ फइ। पियानो तःधंगु बाजं खः, छिसं उकियात वास्तवय् उखेथुखे याये फइ मखु। उकिया अंग वास्तवय् छेँय् वा क्वथाया छगू निश्चित थासय् तया तइ। उकिं उखेथुखे ज्वना जुइ फइ मखु। उकिं उमित छगू कथं उखेथुखे ज्वना जुइत अःपुगु बाजं माःगु जुल। नापं थीथी ज्याझ्वलय् यंकाः म्ये हालामि व मेगु बाजं थाइपिन्त साथ बीगु जुइमाःगु जुल। वास्तवय् हार्मोनियम दक्षिण एसियाय् अप्वः बय्बय् जुल, छाय्धाःसा थ्व बाजंया बनावट उगु लकसय् बांलाक भेले पुने फत। अप्वः तान्वःथाय् पियानो स्यनी, तर हार्मोनियम धाःसा कडा जूगुलिं स्यनी मखु। यद्यपि पश्चिम युरोपय् हार्मोनियमया छ्यलाबुला लगभग अन्त्य हे जुल, 19औं शताब्दीया अन्त्यय्, 20औं शताब्दीया सुरुवातय्। थुकिं एसियाय् निक्वःगु जन्म काःगु जुल, छाय्धाःसा न्हापां थुकियात अप्वः भारतीय शास्त्रीय संगीतकःमिपिन्सं नाला मकाः। अले भारतीय बाजं दय्कीपिं कालिगढतय्सं थुकियात वास्तवय् दक्षिण एसियाली श्रोतातय्गु स्वाद कथं परिमार्जन यानाबिल। युरोपेली हार्मोनियमय् वास्तवय् तुतिं फय् बीमाः। हाकनं हार्मोनियम धइगु बाजलं सद्भावया सः पिज्वय्कीगु निंतिं छिगु झिपतिं नं छ्यलेमाः। तर दक्षिण एसियाली संगीतयात प्रतिनिधित्व यानाः अझ अप्वः सुर दुगु सः पिज्वय्कीगु निंतिं छगुलिं मेगु नोट थायेमाः, न कि छगू द्यःने मेगु। उकिं दक्षिण एसियाय् हार्मोनियम थाइपिन्सं छपा ल्हातिं थाइ, अले मेगु ल्हातिं फय् बीगु ब्व चले याइ। उकिं बाजं दय्कीपिन्सं नं हार्मोनियमयात उकथं हे परिमार्जन यानाः दय्की। हार्मोनियम वादक अःपुक बँय् फय् तुनाः थाइ, तुति छ्यली मखु। उकिं युरोप महादेशय् हार्मोनियमया छ्यलाबुला लगभग अन्त्य हे जूसां दक्षिण एसियाय् धाःसा थ्व बाजं तसकं प्रसिद्ध जू, अले थुकिया निक्वःगु जन्म जुल। Became a much more popular instrument in South Asia and got its second birth there. So there's actually three things. थन वास्तवय् स्वंगू खँ दु, गुकिं संगीतया समान स्वभावया स्केलयात विश्वव्यापी याइ, नापं थौंया प्रचलित रूपया खँ ल्हाइ। छगू ला आधुनिक इन्जिनियरिङ हे खः। पुलांगु बोराक प्रारम्भिक शास्त्रीय इलय् समान स्वभावया स्केल प्रचलनय् वःगु खःसां व सही ढंगं मजुल। आधुनिक इन्जिनियरिङया ग्वाहालिं इमिसं गणितीय रूपं स्केलया मापन यायेत वा ट्युनिङ यायेत ताःलात। निक्वःगु धइगु वास्तवय् यक्व उत्पादन यायेगु खः। उकिं औद्योगिक क्रान्ति लिपा यक्व बाजंत दय्केत उपिं ताःलात। उमिसं ट्युन यानातःगु अप्वः बाजंत उत्पादन याये फुगुलिं अप्वः समानता वल। मध्यम वर्गयापिं अप्वः दयावःगुलिं थ्व बाजंत नं दंक बिल, अले झन पियानो थें जाःगु बाजंया माग नं अप्वया वन। 19औं शताब्दी अप्वः मध्यम वर्गीय छेँय् पियानो तयातःगु छिसं खनी। उगु इलय् विश्वय् न्ह्याथाय् वनेत नं अःपु। थौं थें ला मखु, अय्नं उबलय् बाफं चले जुइगु पानी जहाज, रेल आदि दु, गुकिं यानाः बाजंत नं ज्वना जुइत अःपु। उकिं बाजं नापं उकिया स्केल व ट्युनिङ नं मेमेगु थासय् निर्यात जुल। झीगु सोचाइ कथं दक्षिण एसियाया लागि हार्मोनियम हे प्राथमिक किबोर्ड बाजं खः। गुकिं विश्वया थ्व भागय् संगीतया समान स्वभाव न्ह्यब्वइ, तर मेगु भागय् अझ विशेष यानाः पूर्वी युरोपियन लोक संगीतय् धाःसा एकोर्डियन हे मू बाजं खः। छि सु नापं खँ ल्हानाच्वना धइगु आधारय् गुलिसिनं एकोर्डियनं वास्तवय् संगीतयात लचिलो दय्काबिल, न्हूगु नवीनता बिल, संगीत सृजना यायेगु न्हूगु सृजनात्मक पहः बिल। मेपिं कथं थ्व बाजलं तसकं सः पिज्वइगु कारणं मेमेगु बाजंत थ्व नापं ट्युन जुइत बाध्य जुल। उकिं पूर्वीय लोक संगीतय् विशेष पहः मदु, गु न्हापा दइगु खः। उकिं छि सु नाप खँ ल्हानाच्वना धइगु आधारय् व उमिगु दृष्टिकोणय् निर्भर जुइ कि समान स्वभाव व एकोर्डियन धइगु बांलाःगु खः। मेपिन्सं धाःसा व बांलाःगु नवीनता मखु धकाः नं धायेफु। To the accordion, and so that's why your Eastern folk music doesn't have the same idiosyncrasies that it had previously. So depending on who you talk to and their perspective, they might say that introducing equal temperament and the accordion was a good thing. Others will say that it wasn't a good innovation. You can see that there's उकिं झीसं गुलि नं खँल्हाबल्हा यानाः आशा याये छिसं थुइकादिल जुइ कि थ्व हलिमय् गनं नं संगीतया व्याख्या मदु, गनं नं संगीतया सौन्दर्ययात मापन याये फइ मखु। अथे जुयाः छुं नं चिजयात सांगीतिक यायेगु निंतिं समान स्वभावया स्केल वा हार्मोनियमया आवश्यकता मदु। छगू खँ ध्यान बीमाः कि थ्व फुक्क प्रणाली गथे कि समान स्वभाव प्रणाली थुकिया सीमितता दइ व बांमलाःगु जुइ धइगु आवश्यकता मदु। बांलाःपिं संगीतकःमि, बांलाःपिं लय् चिनामिपिन्सं थ्व हे सीमितता व रचनात्मकतायात छ्यली। उकिं दसुया निंतिं हार्मोनियमय् समान स्वभाव दइ, व हे 12 गू नोट्स दइ। दक्षिण एसियाली परम्पराया मेमेगु बाजलय् दुगु विशेषता हार्मोनियमय् नं दये हे माः धइगु आवश्यक मजू। गथे कि हार्मोनियमं नोट्सत दथुइ मिलय् यानाः अःपुक सलल न्ह्याके फइ, उकिं चिचिधंगु सः पिकाये फइ मखु। तर बांलाःपिं संगीतकःमिपिन्सं धाःसा वास्तवय् उकिया सीमिततायात थुइकाः ज्या याइ। उकिं दक्षिण एसियाली हार्मोनियम वादकपिं मध्ये गुलिसिनं धाःसा विशेष पहः छ्यलाः छु राग थानाच्वनागु खः, उकिया आधारय् परिवर्तन याये फु। उमिसं बाजंया नोट्सत दथुइ मिलय् यानाः अःपुक सलल्ल न्ह्याकेत छुं विशेष प्रविधि छ्यले फु, उगु बाजंया सीमितताया कमजोरी त्वपुइत। पाश्चात्य संगीतया लागि नं समान स्वभावया स्केलया सीमितता दइ। समान स्वभावया सीमितताया आवश्यकता मदु। अथेसां फुक्क बाजंया निश्चित अक्टेभ रेन्ज दइ। उकिं बांलाःम्ह संगीतकःमि भौतिक कथं हे सः पिहां मवइगु बाजंलय् छुं नं कथंया संगीत सृजना याइ मखु। उकिं झीसं उगु बाजंतय्गु सीमिततायात थुइकाः उकी हे ज्या यानाः अले थःगु अपेक्षात परिमार्जन याये फइ। अले तिनि वास्तवय् बाजंया रचनात्मकतायात न्ह्यब्वयेत अःपुइ।